हमारे यूट्यूब चैनल प्रदीप बापू TV YouTube channel. हाई कार्यक्रम आजेरो तांडे पुरता छेनी आसो समझो। हाई कार्यक्रम भारतेर कोना कोनार माई जावो। ये कार्यक्रमेम भारतेर कोना कोनार माई बामनी तांडेरो नाम जावो। वा, वा, वा। ये कार्यक्रमे माई बामनी तांडेर नायक, नसाबी, कारभारी, हसाबी, पंचक्रोशी माईती आये श्रोतेजन मंडळ, हमार शिवराम महाराज, हमार प्रकाश महाराज, हमार कैलाश महाराज, आजी कोई महाराज आमेले ही, सेरो सत्कार करतानी छोटे से कार्यक्रमेन सुरुवात करावू। कार्यक्रम येरे सारू छ की कार्यक्रमेम काहीतरी लाभी चाय, काही मळी चाय। वा। नसाबेम जर बेसगे मनक्या तो नसाबेम कुणसी वात कती बोलेवाळे मनक्यान मनक्या किंमत देई। हे नसाबेम नाही किरो छे। करतानी जगद्गुरु सेवा भाया आपणे माई अदालत लान सोड दिनो। अदालत याने कोर्ट। वा। तांडेर लढाई झगडा, तांडेर भाई भाई कारभार, बाप बेटार कारभार, सासू बोडीर कारभार, हाई कोर्ट कचेरी ताणी न जाई चाय, ताणी चुली ताणी आवाज करेवाळो, चुले ताणी काम सिकान जावाळो हमारो राष्ट्रयोगी महान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज, संत ईश्वरसिंग बापू, जगद्गुरु सेवाभाया, जेतालाल महाराज, बामणालाल महाराज, इंदुन सेन वंदन करतो हुयो छोटे से कार्यक्रमेन सुरुवात करावू। बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। बार बार करूं तो यार वारे भाया, मन तारी गरज। बार बार करूं तो यार वारे भाया, मन तारी गरज। वा। अतरी जर शांत रेगी, अतरी जर शिवराम भ्या शांत रेगी पब्लिक। वा। भजनच येऊ। हा। भजनच येऊ। वा, वा, वा। काई आवाज? हाव नी। काई शांतता? शाबास। सुई पडी तो आवाज आव जाय। हा बा। मनक्यारो आवाज छे। शाबास रे। हा, थोडा कमी करवी। हा, तात्काळ कानेप शब्द पडी गया। इको थोडा कमी कर। हॅलो। हा। करन चराचरे मा सगळे आद्य शक्ती। वा। सारी दुनियार बोजा वठाव तू छी, सत्यरो गडा दखाव तू छी, पापीरो खंडन करेवाळ तू छी, सद्भक्तीन वाट बताव तू छी। याडी। वा, वा, वा। दागदार गणपती, काम लागू दे स्तुती, हर हर महादेव पार्वती। हो रे। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। शाबास। मातृरूपेण संस्थिता। वा। नमस्तस्यै नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। या। वा। तारे कार्यान सुरुवात करतानी। जरूर। आगले विषय समोर आलो। गण काई करच मनक्यारो गण। हा बनी। गण। वा, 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 वा। गणेप मनक्या डेव्हलप येच्या। जरूर। आणि डेव्हलप येणो मनक्याचो गणेपर वेणो। हा वा, हा वा। मनक्यार गण डेव्हलप करच। शाबास। मनक्यार मन डेव्हलप करेनी। हा, हा। बाबाराव। हॅलो। पवार। वा। वायाळ पांगरी। वा, वा, वा। इंदूर समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। सतनाम सामंत आणि चालू विषय, प्रकाश राठोड इंदूर समिती 51 रुपया, प्रेमदास राठोड येवापूर छोरा इंदूर समिती 51 रुपया देणार। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटेपण समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आम्हाला येथे प्रॉपर भजन्या केलो तो। हा। की हमार बापू जायसवाई रामराव बापू येता हाव कोनी। हा, बोल। बरोबर छे? हा, बरोबर। हाई डोकरा जते ताणी जाईनी, वते ताणी रामराव बापू आई। वा। भक्तच भक्त। हा। आणि मनक्या तीन सानिध्यम रेंचा। शाबास। संत, ग्रंथ आणि भगवंत। वा, वा, वा। हे तीन आटी छोडन मनक्या कधी भटकेचे। हा, हा। संतेरो उपदेश मनक्यान मळेनच चाय। हा बनी। ग्रंथेरो वाचन मनक्यान वेनच चाय। हा बा। भगवंत ऑटोमॅटिक तार घर आवच, ऑटोमॅटिक तार घर आवे। पण संत आणि ग्रंथ शाबास। हे दी जोड छ। का बरं? हा, शास्त्र प्रचिती, वा। गुरु प्रचिती, हा। आत्मा प्रचिती। वा, वा, वा। करण गण काई करच मनक्या। देख नी। करण भजन करच। काई ग? गणेन किंमत मारे, गणेन किंमत रे, गणेन किंमत। गणेन किंमत मारे, गुणेन किंमत रे। वा, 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 वा। गणेन किंमत मारे, गुणेन किंमत रे। हा। शाळा शिकेरी करल हिम्मत रे छोरा तू। गुटखा पुडीन खो मत। गुटखा पुडीन खो मत। वा, वा, वा। गुटखा पुडीन आयरी जायन न चाय म्हणजे। हा, हा। दारूर आयरी मनक्या जायेन न चाय। शाबास। जावो पिवो, कुण कोनी पिरो? हो नी। सारी जग पिरो। वा। पण ओर आहेरी। हा। ओर मालक बणन जो पिदोच। शाबास। हाऊ मजलाम बेटो। वा। अन जे आहेरी जान पिदोच। हा नी। हाऊ मोरीम बेटोच, मोरी माई। बेटो। गले भजन को। गले लगी मात मारे। शाळा शिकेर करले हिम्मत रे छोरा तू। गुटखा पुडीन खो मत। गुटखा पुडीन खो मत। वा, वा, वा। असो गण हमार समाजेम एक बणो। हा बरं। असो गण हमार समाजेम एक बणो। एक बणो। शाबास। अन ऊ गण कुणसो? देखणे। मारो सेवा भाव। हमारो सेवा भाया। हा। असी सुंदर बनायो काया। शाबास। गाडी। वा। गाडी सेवा भाया। हा, ई गाडी। सेवा भायार गाडी। वा, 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 वा। ई बी गाडी। हा, ई बी गाडी। ई बी गाडी। कस गाडी? एक नंबर गाडी। एक नंबर गाडी। हा, 57 वर्षेर गाडी। ई गाडी 57 वर्ष गेन तो? 58 वर्ष रनिंग। 58 वर्ष रनिंग गाडी आहे। ई गाडी। हा, ई होंडार गाडी। एक नंबर गाडी। का बनी का? एक नंबर गाडी। वा। ये गाडी हेडलाइट। एक नंबर। कते ताणी दे। हा, एक नंबर गाडी हेडलाइट। ये गाडी साइड गिलास। हा, वा, एक नंबर। लारेती कतराई हॉर्न वाजायचा। हा, ये गाडी हॉर्न। ये गाडी हॉर्न। तम कियो पीक पीक। हा। पाक पाक हॉर्न छे गाडीरो। हो नी? कमी आल डाऊस काय आपण? ये गाडी हॉर्न। ऊ सेवा भा गण कमाय। हा बा। एक नंगारा लाय। शाबास। एक नंगारा पर अतरा गोरमाटी जमावच। हा। एक नंगारा मत वाजे दो। हा बरं। तम समजो? ए। ऊ गण छ। शाबास। दुसरो गण कुणसो? देखणे। दुसरो तो दुसरो गण। हा। रामराव बापू। शाबास। वाघेर दळा ठालो रे। हा, हा। दुसरो गण रामराव बापू। वा। 83 वर्ष ये समाजे सारू भुको रियाव। जरूर रे। 83 वर्ष ये समाजे सारू कपडा न डिलेप लेवाळो। हा, हा। 83 साल ये समाजे सारू उपोषण करेवाळो। वा, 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 वा। 83 साल ये समाजे सारू मर मर करेवाळो रामराव बापू, रामराव बापू। वा, वा, वा। संत, हा। ग्रंथ, शाबास। भगवंत। वा। ये मुद्दे कार्यक्रम। हवनी। हा? ऊ रामराव बापू। जरूर रे। दुसरो गण। देखणे। तिसरो गण। हा, हा। नायक बापू। मुख्यमंत्रीरो पद भोग्या। शाबास रे। 11.5 साल ये समाजे सारू मरमर करेवाळो। वा, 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 वा। हे समाजेन कुळेन जमीन देवाळो। हा। गण, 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 गण। हा। गण काई छ मनक्या। वा। एक गण। हवनी। भारतेरो, महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री वच। वा, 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 वा। एक गण नंगारा लावछ। हा, हा। एक गण समाजे ब्रह्मचारी रछ। बस। चौथो गण कुणसो? देखनी। महात्मा फुले। चौथो गुण, हा। चौथो गण। वा। महात्मा ज्योतिबा फुले। शाबास। हे असे लोक शाळा भराय। हो नी। डंगरी शाळा बघ। हो, हो। डंगरी शाळा। त्यांना डंगरी शाळा। हे समाज अडाणी न रेणू। शाबास। हे समाज कधीतरी सुशिक्षित रेणू। वा। हे समाज अंगुठा छाप न रेणू। वा, वा, वा। हे समाजेन कधीतरी सही पुरता लकणो आणू करताणी महात्मा ज्योतिबा फुले डंगरी शाळा भराय। वा रे वा। जनाती हमने शिक्षणेर महत्व कळो, काई शिक्षणेर महत्व। गण, गण, हा। गण, गण, गण। हा। गण छे गण। वा। एक गण शाळा शिकण जर मोकळो वेगो तो PSI वे सकत। हावनी। डॉक्टर वे सकत। जरूर आहे। कलेक्टर वे सकत। हा, हा। पोलीस वे सकत। हवा, हवा। एक गण छे गण। शाबास। हमारो गण। हा। एक एक गण असे देख रे हा। हा। वा। आणि वो गण, वो गणेन वेगो अर्धांग बाई। हा। आवू कोर्स। हाव। हाव डॉक्टर छ। वा, वा। आपण पेशंट छ। हा। आवू गण। हा। वोन वेगो अर्धा, वो कोर्स। खुदा की लाठी। आवाज नहीं देती। आणि कहाँ लगती? चोट मालूम नहीं होती। एक ठोका मारो कोर। हा। फटकेशी अर्धांग बाई की तो हानच करणी है। हा। मुंडो वळो। वा। हात खुळो। हा। टांग लंगडी। शाबास। कडे माईती वळो। वा, वा, वा। आणि पच कसं? हा। काई? हे संत ग्रंथ भगवंतेशिवाय काही खरो छेनी रे, काही खरो छेनी। छेनी, छेनी। पच वर हात येऊ र। हा। वर हात येऊ र। येऊ र। हा। हा, हात येऊ जावचो। वा, वा, वा। केरी कार्याम टांग घालो घुलो। वा, वा, वा। केरी कार्याम हात घालो घुलो। शाबास। केरी वाया दातराम हात घालो घुलो। हा, हा। केरी सगाई तोडो ताडो। वा। अन पच देवेर नाम बोलो सुख केरत। हा। पच काई कामेरो छ? पच काई कामेरो? काई कामेरो छ? हा? वा। पच लोटांगण घालेर काई कामी छेनी रे। छेनी, छेनी रे। करण भजन कचा। भजन करो भाई। सतनाम सामंत आणि शेषराव जाधव, ढेकन, ढेकन, जमाई इंदूर, मन वाटो ढेकन मोहा एक गाम। हा, हन वाटो आपण। हा, इंदूर ये जमाई सामती 51 रुपया आणि तुळशीराम आडे कवडा वा जमाई इंदूर सामती 51 रुपया। नेमकाशी जमाईची सुरुवात। इंदूर साथोसाथ अरुण चव्हाण सावरगाव झिलकरी इंदूर सामती सुद्धा 51 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण वा। हानू वेसताणी। हावनी। भजन कर भरी जवानी। बुढापो कोण देव? बाथरूम भरी जवानी। हा। खेतेम काम कर भरी जवानी। भरी जवानी। याडी बापेर सेवा कर भरी जवानी। शाबास। हम याडी बापेर सेवा कराचा कन्ना। याडी बाप छिदे वे जाव जन्ना। हावनी राव। हम याडी बापेन पुचाचा कन्ना। याडी बाप जागेप सो जाव जन्ना। हम याडी बापेन खरावचा कन्ना। हम याडी बापेन खरावाचा कन्ना। पूर्ण कॅबिन ठालवे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी। काय? पूर्ण बत्तीशी पड जाव जन्ना। हा। पच खावच। हे? अरे डोकरा लादो नी तुळशी। हा, आब लादो न किलो भरे शेप। साबीतच खावच। डोकरा काही कतरन खावच, काही काटन खावच, काही शेप। कोण चाकू लगाय नी। हा, हा। कोण दातळा लगाय नी। साबीतच। कोण हिरती लगाय नी। दातच लगाव डायरेक्ट। डायरेक्ट दात लगाव। हा। आवडा आवडा शेप। अंगूर लादो न डोकरान आधो किलो। हा। ऊ काई एक एक तोडन खावच काई महाराज? एक एक तोडन खावच काई? झुमकाच गलेन जोर करच। झुमकाच गलेन जोर करच। खाव जना खराव। खाव जना खराव। वा, वा, वा। पण हम पुछाछा कन्ना याडी बाप हानू वे जाव। हा। जना खायेनी जना। तीन बोडी री। हा वरी। पुनावाळ बोडी आहे। शाबास। फुफा। फुफा। तार पुनावाळ बोडी। हा। एक सेपेर लाईचू फोडी। वा। आणि हानू पकडी दाढी। शाबास। फुफार दाढी हानू काई वाटाय? हा। फुफा एक करी। शेवटे स्टेप। एवढी ती यू काय करी? हा। फुफा एक करी। हा, अब जाऊ पत जाऊ करू करिया फुफा। तरी बोडी। हा। खाल रे फुफा खाल। जना फुफा पडोस पडो की। जना फुफा पडोस पडो की। सबाई। फुफान शेवटे स्टेप। शेवटे स्टेप। हा। वचेट बोडी आहे। वा। चिकुरो ज्यूस लाय। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। आणि हानू जाय उचल कुकडी नाही। हा। वचेट बोडी। वचेट बोडी। मुंबई वा। सेती नानकी पाडरी, पोसरी, सेती नानकी हांगोळी करारी, पुटो घसरी, फेटिया धोरी, कातळी धोरी, कपडा धोरी, हा, हा। सांज परबाती करारी, बोल कोई मानते रे, कोणी आई पुनावाळ औरंगाबाद वा। हा वरी। वही चिकुरो ज्यूस लाई। प्युअर चिकुरो ज्यूस लाई। फुफा। फुफा। तार पुनावाळ बोडी। हा, हा। प्युअर चिकुरो ज्यूस लाई फुफा। जरसेक पिलं रे फुफा। जरसेक घोट्यात पिलं रे फुफा पिलं। जना फुफा पडोच पडो की। जना फुफा पडोच पडो की। कशालो फस लागरोस। गल्लायनी माई जायनी। फुफा की। खेतेम काम करेवाळ बोडी आहे, जळ कुकडी नाही जाय। हा, सेती नानकी बोडी। सर्व बाजू गेला। हा। तमने काई खरातू आज केला? खराणू म बादळणी। वा, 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 वा। सेवा करणू म बादळणी। हा, बनी। कपडा धोणू म बादळणी। हा, हा। उंदूर सेवा करणू म बादळणी। शाबास। खेतेम काम करेवाळ। देखो केला मार हातेर खावच कोनी। हा। अब वोर मालक जामेलो न रातवणा प्युअर मोवडा पाडन लागेल। हा, बनी। डोकराई क्वालिटी बस। डोकराई क्वालिटी बस। हा, बर। कपेम लाई दारू। हा। आणि आई भुशाळे दी। शाबास। वोन मालम नी मार हातेर खावच। हावा, हावा। ढेरोड हात येऊन छ। हा। येऊन छ हात। हाव नी। मार हातेर खावच। वा। जणू नानकी की। फुफा। फुफा। रातेनच तार बेटा। प्युअर मोवडा। पेली धारे। हा। पाडन लाज घुटेक लेलं रे फुफा लेलं। चमच्याक लेलं रे फुफा लेलं। लेलं रे फुफा लेलं, जन फुफा पडोच पडो की। डोकरा पडोच पडो की। हा। चमच्याती ठलाती भिजतो ठलानी पच। हा। दारू म्हणजे चमच्याती। आचो आचो माल पर। सेपेर फोडी म्हणजे कडी। ओ फुफा, फुफा हेटे ती बाजू उचे ती कडक देणू महाराज। हा। कारण संत, ग्रंथ आणि भगवंत। वा, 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 वा। या तिन्ही वाते एका ठिकाणी परत, एका बाणेर माई रच, एका दोरीर माई रच। हा बनी। पण नेत, हा। झूठ इतना पाप नहीं। हा, सती इतना। सती इतना ताप नहीं, सती इतना तप। करण भजन को, भजन करो भैया। लगडे जायो, तीरथ करा जायो। वा। तीरथ जाओ भरी जवानी म। हा, बुढ़ापो कोण देखो। अब तमार पायवारी आलीच पौरा। हा। अब जे काही पायवारी बुडेम कर मेलेच, वो गोडाती गळगे। वो गोडाती गळगे। हो नी। वो पगेती चालतो आरो कोनी। गोडा दुखे लागा। पण अब झुर्रेच। हो नी। अब झुर्रेच। झुर्रेच हो। हा। दिंडी जारीच। वा। पण ई पडो पडोच केरोच काही रे सेवा भाया। हा, हा। काही गुन्हो किदो ह्यो मग। हो नी। हम दसरा करा कराचा। आपण सुटूनच लागगो छ। 12 महिनाम एकला दसरा। हा। 12 महिना? एकला दसरा। वो कोथळी मारी देवी। हा नी। 12 महिनाम एकला भार काढे। शाबास। वोन घियेती हांगोळी। वोन दुधेती हांगोळी। वोन गोमतीरेती हांगोळी। अच्छे पाणीती हांगोळी हो। आणि ये रोज कपडा धोरी। हा। ये रोज बाटी नंगाळ करून घालरी। हो नी। ये रोज तमने धोकरी। वा। इंदूर मार मारन फासवाडी तोड मेले, मग कोथळी मारी देवीन धोकरे। हा। काय पाळ? हो। मार घर दसरा। हो नी। मार डोकरा किदो दसरा। वा। पण मार डोकरा जरा गोडाती गळगो। हो नी। हात पगेती लुळा देगो। वा। कुणसी छडी लेतो आयनी। हा। बकरा पटकतो आयनी। वा, वा, वा। बकरा काटतो आयनी। हा, बरं। पण डोकरा चरान लेगो बकरा। हा। मार डोकरा लेगो बकरा। शाबास। चरान ला डोकरा बकरा। वा। सांज वेळा लिया डोकरा बकरा। बांधिनो खुटान डोकरा बकरा। वा। अन बकरा बांधिनो न डोकरा तीन गिलास खपकाली। हा। अब देखो केला वेर चोको कुण पुरस। हा बोल। अब चोको पुरेन कुण रस? चोको पुरेन। चोको पुरेन कुण रस? हा। चोको पुरेन भारेर लोक। वा। साळो काई, मामा काई, हो नी। मामार जमाई काई, शाबास। काकार जमाई काई, वा, वा, वा। यू काई, ई काई, चोको दुसरोच पुरे। हा बा। अन डोकरा बाजे बेटो बेटो सेवान भायान केरो। काई रे? काई सेवा भाया तारो न्याय छ रे। देख नी बडा। बकरा चरान ला केर्याडी धणी, चोको पुरो केर्याडी धणी। हा। सेवा भायान केरो मार डोकरा। हा। बेटो बेटोच केरो। हो नी। काई सेवा भाया तार न्याय छ रे। हा, हा। बकरा चरान ला केर्याडी धणी, चोको। चोको पुरो केर्याडी धणी। वा। मार भाई दम कोनी निकळो, मार भाई धाटो जाय। हा। गच बेस नी केला बाप। हो नी। म काई कोनी केरो केला, तमने सेवा भायान केरो छु केला। काई केरो छी? बस सेवा भायान केरो छु, सेवा भाया, काई तार न्याय छ रे। हा, हा। बकरा चरान ला केर्याडी धणी, चोको पुरो केर्याडी धणी। हो नी। जन मार भाई के लागो, बकरा चरान ला मार्याडी धणी, चोको पुरो मार तांडरी याडी धणी। बरं। असो खेळ छ। हा। याडी बापे शिवाय देव छेनी। छेनी। याडी बापेन पूजो, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर बचन पाळो। हा। आणि बचनेम जर रेगे तो याडी बापेर आशीर्वाद मेरे शिवाय रेनी। कारण सतनाम सामळताणी जय सेवालाल भजनी मंडळ बामणी तांडा इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान होतो। धन्यवाद। आबे ताणी बेसनताणी प्रतिसाद किदे, आबे ताणी आचो कार्यक्रम सामळ लिदे। आब सूचक आवळो छ आणि कार्यक्रम आचो चलावाळो छ। अतराच दी शब्देर पुष्पांजली हमारे सवाईराम गोविंद राठोड इंदुरे चरणी पर दी शब्देर पुष्पांजली अर्पण करताणी कार्यक्रमेन पूर्ण विराम करावं होतो। सतत दया। वा। धर्म निनता ये गणतिया। रे ओ। सेवा भायान। सेवा भायान चरण जालो। जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।